है दुर्गा माई की क्रिया खा के रही कि जीवन भर साथे रहे के हां आधा जमीन सातों जन्म तारा का जमा ना बाबू भैंसा भैंसी के। अच्छा तो हे बोका चुप कराई तो अच्छा ते बोका चुप रह। पैसा देख के गाड़ फाटता है बिना मतलब के। प्रेमिका जौन बाड़ी प्यार कइले रहत है। हां लइका ले ना भैंसा ले का चाचा लड़का से अचानक मुलाकात होता भेंट होता लड़का कहता कि सुनो सुनो अरे रोज हंसत मिलत हो। आज रोत रू अरे का भैया भाई रे मूत्रवा रे मतरो आई बाप अरे सुदर्शन बाबू ओ रे अरे बाबू अरे सर बाबू बुझाता मर गइले अरे ते कह रो तारी रउआ काहे रोतनी हम तो होय हेकर देखा देखी रो तारी हम तो हुनकर लौंडाई देख के रोतनी बोल रोज हंसत मिलत ली सो आज क्या बात है कि रो तारी से बोल बोल केहू कुछ कइले बका तोरा के ना त केहू कुछ ले ले बा ना तब का बैग भुलाइल बा ना मोबाइल भुलाइल बा ना तोर बाबू मोबाइल बारे अच्छा त कपार बथता ना पेट दुखाता ना बुखार लागल बा ना तो मैदान लगल बा बोल छिनरी जल्दी बोलत काहे नहीं मेरा बात ए जा का हो तनी और मीठ बोल पहले बे त लाठी चलावत रे ए जा अरे तनी मनी औरी एक खाली औरी आ गइल बा ए हमर सोनावा अरे रे तनी सुआ भी आवे दा तनी सु मुंह पा गइल ए हमर करेजा बोला ए जा का हो हमरा वैसे कुछ कहे खातिर आइल बानी हां त कह दे ए जा का हो न कहले कहाता और न है दिल के भीतरी सहले सहाता हां तो गिल लकी अटला खा जा ए जा का हो हम जवन कहे जात बानी वो सुने खातिर अपना दिल पर पत्थर रख अरे हम पहाड़ रख ले मबो ए जा हां आज के बाद तहर हमार मिलन नहीं हो सका काहे रे काहे काहे कि हमर माई बाबू शादी तय कर दिली आ कौन ही तो एकरी बहिन लेकर आवत एकरा राहत को दे ए जा का हो एही से हमरा हुआ के अंतिम बार मिले खातिर आइल बानी अंतिम बार हां की कहे काहे काहे के जान हम अपना शादी की कार्ड लेके आइल बानी लो ई शादी के कार्ड हकी तोरा दादी के कार्ड त इकरा दादा के नु देबेला जो जल्दी जोइते पूरी खाए ए जान का हो इस शादी की कार्ड ले ला हाँ। आ हमने जयमाला की दिन ही आई है का करे पतल बिगे ना पतल चाटे ए जान का हो हमने शादी की दिन ही आई है अच्छा आ वो सुदर्शन व्यास के ले आई का है करे उ पोछा बनिए का करे काहे खातिर हमर छेका के दिन चढ़ल है दुगो केरा अच्छा आ दुगो रोवाला रसगुल्ला ए जान का हो केरवा तू खा लिया हाँ। और रोवाला रसगुल्ला सुदर्शन के दे दे जाए दादा ना ठीक बा केरो उनके के दे दी आवाज फंस जाई ए जान का हो हमरे जयमाला के दिन आई है का करे आ हम अपने दूल्हा में माला डाले न अच्छा। तो जाने की रोरी में डालो तो हां तो वो दूसरा में कोरियन त पूछ की तोरे में करत सेनुरा एक में का ले ले बड़े
ए जान का हो? हमें बेग में हाँ। हम वो ब्यास के घरे गइला नहीं का करे बरुआ चिरे का करे ए जान उनकर लड़का रहो रे उनकर बेटा भई रहे वही नार काटे वो ब्यास के घरे गइला नहीं उनकर घर से एक बेग बतासा लेके आई बानी बसाता हाँ अच्छा तो ई का होई का हुई हाँ। ए जान का हो? हमरा गोले के बाद याद आई ना ऊ तो आई हाँ तो ए जान हाँ। एक गिलास पानी में हाँ। एगो बतासा काट के हाँ। ओ में डाल के सब बतासा खातिर चल गए हो सुदर्शन भाई खातिर उनका लग और कौन करिया खगड़िया खखड़िया खखड़ी खखड़ी खखड़िया चल गए हो आए जी ओरिया दे कर फिर में ना लगो यही जकेरा पघिलता अरे एकरा कहे के का तो कह देलस ये का अरे चाम के जीभ हो केरा के मास्टर सुदर्शन भाई हमें कहीं हमरे के कह देलस ये केरा उनका के दो केरा उनका लागेला हाँ हमरा रसगुल्ला लागेला है देखिए है काट ले आइल बिया ओहू में जय भीम हो हमरा ई विश्वास न रहल एकरा खानदान में इतना मोट काट छपात होई अरे देवता पितर के नाम बा आ ओहू में है देखिए है भीमराव अंबेडकर वाला कार्ड लेके चलल बिया जय भीम तो कार्ड ले लिया तो तने पढ़े के हो ना हाँ श्री गणेशाय नमः ठीक बा मंगलम भगवान विष्णु इहो चल जाई मंगलम गणध्वज मंगलम पुत्रिका छ मंगलायो तनु हरि आयुष्मती पायल अच्छा चिरंजीवी के हो जीतन राम माझी अरे उहे बुढ़ाओ भेटाइल हर जना के सरकारे गिरल बा हट जो हमारे सामने से हट तो हम लौंडा ब्यास ना है हम कपार में ए ऑटो वाला भाई ए टोटो वाला ए टोटो वाला भाई एगो टोटो ब्यास बड़ा इनका के ले जाओ ले जाओ ने कहीं छोड़ दियो ले जाके लइकवा कहत कि सुन 1.5 घंटा मच्छर से कटवावली सब पीपर के गाछ तो आप नौ को बहाना बनाओ तरीस हाँ जब कि हमार शादी दूसरा जगह तय हो गई बा हाँ जब देवे के बारी आइल होता अरे दिल से दिल मिलता है दीवाना बड़ी मुश्किल से मिलता है जो दीवाना दर दर का ठोकर खाता है वही एक दिन मंजिल से मिलता है अरे छुए न देलू अरे तो छनक दिया हो हां तो छान लगा दे बाल्टी लिया वो अरे अरे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे हमरा के पागल अरे बनवले रहे दर्शन भाई मर जेबो तब की संगीत धारा सुना तू बढ़ियारी की संगीत करल हमरा के पागल अरे बनवले रहे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे
तो पागल के बुझाता लइका पगला गइल अब चिरकुट भी नहीं ले चलो रांची जाई तबे नु बाची ना तो सुदर्शन के खाची बूढ़े झामला अरे बाप हो बापी छिनरी हमारा बाबू के पागल बना देलस हो दादा। अरे मुंह में धली हन रहे दी काट ली हन मारी मुंह पर झाला छुए दो अभी देखो मोह को तरह का दू लो उहे हाल बा ओ न जातर बाप से बियाह करे नहीं हुए ने बाप से रे हट। अरे अरे तो मोतिहारी के बाछा सब छन काटी ए पागल लइकवा कहता के सो प्यासल अरे कहाँ रहलू है बहू को ई राम रहीम के पोती ही हो अरे ऊ ना ही हो दे दे झामलाल के अरे अरे ई कीड़ा मारे वाला दवाई ही हो लइकवा कहता के सुना सियर बहू के भी है साथ प्यासल बनेला अरे पिया दो ए जान हो प्यासो ये जिया के बुझा दो ये जान सरपंच साहब हेमंत भैया सरपंच साहब है कन बनी जाय दिरो त जीत नु गइल बनी आ सुदर्शन भाई खाली वार्ड में खड़ा भेल पांचों को वोट न मिलल अच्छा वाह नारायण दिरो के बना के राखी सरपंच बनी एगो पंचायत के जज कहल जाला ओहे के यहां के बनी जननी प्यासल बनना अरे पिया दो ए जान हो प्यासो ये जिया के बुझा दो ये जान हो आइले तो घुघुटा आर गिरवले रहे ओ अरे देबे की अचार डलबे आइले तो घुघुटा गिरवले रहे अरे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे आने ना
कह गलो तुम्हें तोहरा पीछे भगवानी कुछ ना बुझाता मास्टर मुना बिना रहलो ना जा क्या चाहते रिस बोल रे दुनिया में हम रही के लौंडा खाते मर जाए बोल रे बोल बोल क्या चाहते रिस बोल बोल बोलना तो बुझ ली है सुदर्शन है चुनारी भागा था जाए लौंडा धीराज बोल क्या चाहते रिस बोल बोल क्या चाहते अब सुनो एक और बोली बुझाता मजिस्ट्रेट के बेटी है ई बतावा कि तू का चाहता रे अरे जोन चाहत रहे तो कहाँ देता रे हम उहे चाहता नहीं हाँ। कि आज 9 न तो 6 हो के रहे हाँ 14 ही कर बाबू करी हाँ 61-62 सुदर्शन चाची करी हैं तो हर चलते अपने माई बाबू के बात काट दी अच्छा तो इनकर काट देबे हाँ अच्छा तो बोरे घर के बुझाता थे का चाहता रे तो तू देखे कि चाहता रहा अच्छा कि हमार माई बाबू के एकरा से शादी तय कर लेबा ओ तोर मजनू आइल बा हाँ यही जबा हाँ देखइबे देखबा दिखाओ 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 तो तनिक तोर बाप भाई के करा के पसंद कर दिखाओ अपना बजट कैमरा मैन फोकस कीजिए हां एक काका है ने अब हो काका के उठा लिया है ना उठा लिया काका चबुला देबो अब तक हां ई बात भाई अरे आराम से आराम दे हो मालवा दे अरे जब ई रउआ के पहनौला बिया तो रउआ एगो माला पहनाई हां पहनाई तो लगे आओ हेलो हां बाहर भाई बाहर रहा आराम से है दुर्गा माई की क्रिया खा के रहिया कि जीवन भर साथे रहे के बा हां आधा जमीनो लिखे के पड़ी अरे अरे ये तोर दुल्हा मिलना रे पाकल झाट वाला आगे पीछे सोच लिया जीवन के सवाल बा है दुर्गा माई के हाथ उठा के कहा कि जी सातों जन्म तारा का बना रहा प्रभु के लइका है ना तने आगे भाई ए जी बैठी तने राउर सेवा हम करवा दी रउआ मेहरारू से बैठी बैठी तो ए जी सेवा बैठी करो अपन गोड़ पसारी गोड़ जात रे गोड़ जात बढ़िया से देखो तो ऐसा मजा केहू के मिली देखी तो अब ते पसार अब काका तू एक और तनी गोड़ जात जा तो इन्होंने हाथ मत लगाई हो हमारा सा ना जा अरे भाई भाई ये मरद के मतलब भाई ये मरद के मतलब भाई बना रह काका हमार बना रह जवानी तक जियत बना रह रह। तू जबले जियत तबले स्वस्थ रह मस्त रह हम मालवा खोल दो फोटो एगो फोटो एगो तनी फोटो खींच लो कैमरामैन कान्हा तनी और पर हाथ साइड हां कान्हा पर हाथ धो कहना साइड अब देखो तो इहो काका कम ए इहो काका कम नहीं खो इहो काका कम नहीं इहो कहते जे खूब सच के तो फोटो खिंचवाबो जा भाई बन रह जा चाचा अब बुढ़ारी में बाछी ना छुआवे के पड़ी अब भगवान के नाम बोले जाओ सुदर्शन भाई से सवाल है कि दुर्गा मैया के